एह् आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें आखेआ जे साढ़े बल सीमाएं पर कुसै बी चाल्ली दी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली त्यार न। उनें जम्मू कश्मीर च तालमे लोकें दिएं हत्याएं पर रोक लेई निग्गर उपाएं दा भरोसा दोआया। अवाम की आवाज़ कार्यक्रम च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें राजौरी आतंकी हमले च शहीद लोकें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते आखेआ जे इस वैश्याना वारदात गी अंजाम देने आह्लें गी एह्दी भारी कीमत चुकानी होग। बडगाम जिले च रदबू ग्रां च सुरक्षाबलें ते आतंकवादिएं बश्कार टाकरा भखी पेदा ऐ। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन तैह्त उम्मीद कार्यक्रम राहें गरीब लोकें लेई जमीनी सतह उप्पर निग्गर संस्थान कायम कीते जा'रदे न। ग्रामीण महिलाएं लेई एह् मिशन मेद दी इक किरण साबत होआ'रदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें आखेआ ऐ जे सेना भारत दिएं सरहदें पर कुसै चाल्ली दे बी हालात कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली तैयार ऐ। उनें गलाया जे इक तगड़े रक्षा ढांचे ते ड्रोन विरोधी नमिएं तकनीकें दे इस्तेमाल ने सीमा पार थमां चलाए जाने आह्ले आतंकवाद खलाफ इक जबरदस्त जवाबी कार्रवाई दे तौरा पर कम्म कीता ऐ। उनें वादा कीता जे जम्मू कश्मीर च तालमे लोकें दिएं हत्याएं पर रोक लाने लेई निग्गर उपाऽ कीते जाङन। अज्ज बेंगलुरु च 75वें सेना दिवस समारोह गी संबोधित करदे होई सेना प्रमुख होरें आखेआ जे संघर्ष विराम लोंघना च कमी आई ऐ। उनें गलाया जे मकामी लोकें हिंसा गी नकारदे होई विकास करने आह्ली सरकारै कन्नै हत्थ मलाया ऐ। सेना दिवस समारोह च अपने संबोधन शा पैह्ले जनरल पांडे होरें लांस नायक गोपाल सिंह भदौरिया होरें गी मरणोपरांत शौर्य चक्र ते आतंकवाद विरोधी अभियानें च बेमिसाल दलेरी दस्सने आह्ले होर दूए शहीदें ते जवानें गी सेना मैडल पुरस्कार कन्नै चेता ते सम्मानत कीता। पुलस महानिदेशक दिलबाग सिंह होरें अज्ज 75वें सेना दिवस दे मौके पर भारतीय सेना गी बधाई दित्ती ऐ। डीजीपी होरें अपने इक सनेह च आखेआ जे भारतीय सेना दी दलेरी बहादुरी गी समूलची दुनिया जानदी ऐ। सिंह होरें उनें शहीदें लेई प्रार्थना कीती जिनें सरहदें दी राखी हिफाजत ते राष्ट्र हितें दी रक्षा करदे होई अपनी जिंदू दा बलिदान देई दित्ता हा। उनें आखेआ जे सेना, सीएपीएफ ते जम्मू कश्मीर पुलस बश्कार बेहतरीन तालमेल ऐ, जेह्ड़ा साढ़े मिशन शांति च बड़ी मती मदाद करा करदा ऐ। 10 जनवरी 2023 च माछल सैक्टर कुपवाड़ा च इक अभियान दौरान अपनी जिंदू दा बलिदान देने आह्ले शहीद नायब सूबेदार पुरुषोत्तम कुमार, हवलदार अमरीक सिंह ते अमित शर्मा गी सेना ने अज्ज श्रद्धांजलि भेंट कीती। उआं खराब मौसम दे चलदे उंदे पार्थिव शरीरें गी पैह्ले नेईं लैता जाई सकेआ ते कल दपैह्री मगरा उनेंगी आह्नना मुमकन होई सकेआ। वीर सैनिकें गी चिनार युद्ध स्मारक बीबी कैंट लेफ्टिनेंट जनरल एडीएस औजला, चिनार कोर कमांडर ते होर दूए अफसरें ते जवानें राष्ट्र पासेआ उनेंगी भावें भरोची श्रद्धांजलि भेंट कीती। मध्य कश्मीर च बडगाम जिले दे राडबुग मागम ग्रां च सुरक्षाबलें ते आतंकियें बश्कार टाकरा भखे दा ऐ। इक अधिकारी ने आकाशवाणी गी दस्सेआ जे पुलस, राष्ट्रीय राइफल्स ते सीआरपीएफ दे इक सांझे दल ने इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै थ्होई दी टकोह्दी सूह् पर कार्रवाई करदे होई इलाके गी घेरे च लेइयै तपाशी अभियान रम्भ कीता। उनें गलाया, जिसलै जे बलें दी सांझी टीम शोबे आह्ली थाह्रै लागै पुज्जी, उत्थें छपे दे आतंकियें उंदे पर गोलियां चलाना रम्भ करी दित्तियां, जेह्दी जवाबी कार्रवाई करदे गै टाकरा रम्भ होई गेआ। पुलस दे इक अफसर ने बी सुरक्षा बलें ते आतंकियें बश्कार गोलीबारी दी तस्दीक कीती ऐ। इस बारै होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। उधमपुर दे बच्चें ते नौजवानें लेई फौज आसेआ अज्ज नो your forces नांऽ दे मेले दा सरिस्ता कीता गेआ। इस मेले च नौजवानें गी फौज दे बक्ख-बक्ख सीगें बारै जानकारी देने दे कन्नो-कन्नी सेना ने केई चाल्ली दे थेहारें दा प्रदर्शन बी कीता। उधमपुर दे सरकारी महिला कालेज च इस मेले दा सरिस्ता सेना दिवस 2023 दे सिलसिले च कीते गेदा हा। इस आयोजन दा मकसद बच्चें, उंदे माता-पिता ते आम लोकें गी भारती फौज दे सनैहरी इतिहास, एह्दियें उपलब्धियें ते एह्दी थेहारें दी शक्ति कन्नै रूबरू करोआना हा। इस मौके मौजूद समारोह दे मुक्ख परौह्ने 71 सब एरिया दे जीओसी मेजर जनरल एसएस पाटिल होरें आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आखेआ। किसी भी आर्मी को मॉडर्नाइज और टेक्नोलॉजी का इन्फ्यूजन बहुत ज़रूरत है और इस वक्त जिस तरह से थ्रेट्स बढ़ रहे हैं, अलग-अलग टेक्नोलॉजी हमारे दुश्मन इस्तेमाल करते हैं, तो उसके बनस्पत बहुत सारा इक्विपमेंट इंडक्ट हो गया है। अभी किसी के भी इरादे कामयाब नहीं होंगे। इस मौके मौजूद विद्यार्थियें बी इस चाल्ली दी प्रदर्शनी च मती दिलचस्पी दस्सी ते फौज दा इस आयोजन लेई आभार प्रकट कीता। यहाँ पे आकर मुझे बहुत ज़्यादा प्रेरणा मिली है कि मैं इंडियन आर्मी ज्वाइन करूँ। यहाँ पे बहुत सारे अलग-अलग प्रकार के वेपन्स की प्रदर्शन की गई है, डॉग्स का शो किया, बहुत मज़ा आया देख के। आर्मी डे पे जो हमारी आर्मी, उन्होंने हमें नए नए वेपन्स के बारे में बताया, अपनी टेक्निक्स के बारे में बताया कि क्या क्या टेक्निक्स यूज़ करते हैं। और यहाँ पे आके जब मैंने देखा कि डॉग शो हुआ और हेलीकॉप्टर से कैसे ऑपरेशंस करते हैं वो बताया, काफ़ी सारी चीज़ें हमें सीखने को मिली यहाँ पे। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज आखेआ कि जे देस आत्मनिर्भरता बक्खी अगड़ा बधा'रदा ऐ ते मीडिया गी इस सरबंधै च सैह्योग करने दी लोड़ ऐ। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आसेआ प्रकाशत कीते जाने आह्ले साप्ताहिक रसाले पांचजन्य दे 75 ब'रे मुकम्मल होने पर लग्गे दे इक कार्यक्रम च बोलदे होई श्री सिंह होरें आखेआ जे छड़ा निंदेआ करने दे मकसद कन्नै गै मीडिया दी निंदेआ नेईं कीती जानी लोड़चदी। उनें गलाया, जित्थें बी राष्ट्री हित दी गल्ल आए, मीडिया गी लोड़चदा ऐ जे ओह् देसै दे कन्नै मजबूती कन्नै खड़ा होए। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ ते बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज म्हीने दे त्रीये ऐतवारें प्रसारित होने आह्ले अपने अवाम की आवाज़ कार्यक्रम च राजौरी आतंकी हमले च शहीद आम नागरिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। उनें आखेआ जे इस वारदात गी अंजाम देने आह्लें गी अपने इस वैह्शियाना अपराध लेई भारी कीमत चुकानी पौग। एलजी होरें आखेआ जे आतंकवाद खलाफ लड़ाई च समूलचा राष्ट्र इकजुट ऐ। उनें आखेआ जे शहीदें दे परिवारें गी इक मानजोग जीन जीना यकीनी बनाने लेई ठोस उपाऽ कीते जा करदे न। उनें आखेआ जे अस इक मजबूत धैइयै कन्नै नमें ब'रे च दाखल होए आं ते सरकारै 2022 दौरान अर्थव्यवस्था दे केईं क्षेत्रें च नमें मील दे पत्थर पार करदे होई केईं चुनौतियें पर बी जित्त हासल कीती ऐ। उनें अग्गें आखेआ जे सरकार दियें नमियें पैह्लकदमियें दी मदद कन्नै आम आदमी गी अपनियें आसें तांगें गी पूरा करने च मदाद थ्होई ऐ। उनें गलाया जे सरकार दा लक्ष्य समूलचे जम्मू कश्मीर दा तेजिया कन्नै सामा ते पूरा पराता विकास यकीनी बनाना ऐ ते सरकार दियें स्कीमें दी असरदार अमलावरी ते इंदा लाह् लोकें तगर पुजाने च आम लोकें दा साथ सैह्योग बड़ा जरूरी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी गणतंत्र दिवस दी पैह्लें गै मुबारकबाद दित्ती ऐ। उनें सब्भनें अग्गें अपील करदे होई आखेआ ऐ जे ओह् राष्ट्र बक्खी अपने कर्तव्यें ते जिम्मेदारियें गी निभांदे मौके अपने अंदर झांकियै दिक्खन ते बरोबरी ते समाजी न्याऽ दे ध्येइये गी पूरा करने दे कन्नो-कन्नी जम्मू कश्मीर ते भारत गी बेहतर, खुशहाल ते सुरक्षित बनाने आस्तै तनदेही कन्नै कम्म करन। राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें जम्मू दे मकामी बसनीकें अग्गें अपील कीती ऐ ते आखेआ ऐ जे ओह् अमन, रमानदारी, खुशहाली ते विकास दे लक्ष्य गी हासल करने आस्तै सख्त मेहनत ते समझदारी कन्नै कम्म करन। खैरी रैपर च इक अवामी जलसे दौरान बोलदे होई इंजीनियर गुलाम अली खटाना होरें आखेआ जे मकामी उद्यमियें, कारोबारियें, अधिकारियें ते होर दुए क्षेत्रें दियें प्रतिभाएं गी बढ़ावा देना इसलै समें दी मंग ऐ। जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन दी उम्मीद स्कीम राहें जम्मू कश्मीर सरकार समाज दे गरीब तबके दे लोकें लेई जमीनी सतह उप्पर निग्गर संस्थान त्यार करा करदी ऐ, जिंदे राहें उनेंगी रोजी रुट्टी कमाने लेई जरियें ते तौर तरीकें बारै जानकारी ते मदद उपलब्ध करोआइयै उंदी औंदन च बाद्दा कीता जाई सकै। ग्रामीण आजीविका मिशन लेई एह् लाजमी ऐ जे ओह् जम्मू कश्मीर दे 125 ब्लाकें च घट्टोघट्ट 36% ग्रामीण आबादी तगर पुज्जियै उनेंगी कम्म रोजगार दे मौकें बारै दस्सै ते उनेंगी इस चाल्ली नै त्यार करै जे ओह् अपने पैरें पर खड़ोइयै रोजी रुट्टी कमाई सकन, गरीबी ते तंगी कोला बाह्र औन ते इक मानै आह्ला जीन जी सकन। एह् मिशन टकोह्दा करियै ग्रामीण महिलाएं लेई मेद दी इक किरण साबत होआ'रदा ऐ, जेह्ड़ा पूरी चाल्ली क्षमता निर्माण ते समुदाय आधारित संस्थानें गी मजबूत बनाने पर आधारित ऐ ते बक्ख-बक्ख सतहें पर महिलाएं गी सशक्त बना करदा ऐ। सड़क सुरक्षा हफ्ते तैह्त आरटीओ दफ्तर कठुआ ते भारतीय राष्ट्रीय जरनैली सिड़क प्राधिकरण आसेआ रलियै लखनपुर च ड्राइवरें लेई शारीरिक ते अक्खियें दी जांच दा इक कैंप लोआया गेआ, जिस दौरान जिला अस्पताल कठुआ दे डाक्टरें ते उंदे सहायकें दी टीम नै 200 कोला मते ड्राइवरें दी जांच कीती। आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आरटीओ कठुआ सुनील कुमार होरें आखेआ। आज का जो मेडिकल कैंप है, ये नेशनल हाईवे अथॉरिटी की तरफ से लगा है। इसमें सीएमओ साहब ने अपनी मेडिकल टीम भेजी हुई है यहाँ पे, क्योंकि जो ड्राइवर जो है, उसकी सबसे पहले आईसाइट करेक्ट होना वो बहुत कंपलसरी है, क्योंकि जब आईसाइट ही उसकी ठीक होगी तो तभी वो ड्राइव कर पाएगा। उसको पता रहेगा कि मेरे किस डायरेक्शन में जाना है, मेरे आगे कोई ऑब्स्ट्रक्शन तो नहीं है। इसलिए हमने आईसाइट का ये कैंप लगाया हुआ है, जहाँ पे ड्राइवर लोग आए हैं, ये आई चेकअप करवा रहे हैं और जिनकी करेक्शन है उनको डॉक्टर साहब बता रहे हैं कि आपको कौन सा आईसाइट का नंबर लगेगा और कैसे करेक्ट होगा, वो उनको अवेयर कर रहे हैं। जम्मू कश्मीर ते लद्दाख निदेशालय ने जम्मू शैह्रा च इक मैराथन द्रौड़ दा सरिस्ता करियै एनसीसी दी स्थापना दे 75वें ब'रे गी शानदार ढंगै नै मनाया। इस आयोजन दा सिरलेख हा छलावे आह्लिएं सूचनाएं खलाफ अभियान। एनसीसी दे 75वें स्थापना दिवस समारोह गी मनाने आस्तै समूलचे देसै च एनसीसी पासेआ नेकें कार्यक्रमें दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। इस कार्यक्रम च मैराथन द्रौड़ लाने आह्लें जोश ते जज्बे कन्नै हिस्सा लैता। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। सेना प्रमुख जनरल मनोज पांडे होरें आखेआ ऐ जे साढ़े बल सीमाएं पर कुसै बी चाल्ली दी चुनौती कन्नै निब्बड़ने लेई पूरी चाल्ली त्यार न। उनें जम्मू कश्मीर च तालमे लोकें दिएं हत्याएं पर रोक लेई निग्गर उपाएं दा भरोसा दोआया। अवाम की आवाज़ कार्यक्रम च लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें राजौरी आतंकी हमले च शहीद लोकें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते आखेआ जे इस वैशियाना वारदात गी अंजाम देने आह्लें दी भारी कीमत चुकानी पौग। बडगाम जिले दे रदबुग मगाम ग्रां च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार टाकरा भखी पेदा ऐ ते जम्मू कश्मीर ग्रामीण आजीविका मिशन तैह्त उम्मीद कार्यक्रम राएं गरीब लोकें लेई जमीनी सतह पर निग्गर संस्थान कायम कीते जा करदे न। ग्रामीण महिलाएं लेई एह् मिशन मेद दी इक किरण साबत होआ'रदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।